ମା ଆମେ ଆଲୋଚନା କରୁଛନ୍ତି ମାତୃ ରଚନାବଳୀ ପାର୍ଟ 3। ଆଜି ଆଲୋଚନାର ବିଷୟବସ୍ତୁ ରହିଛି ଯଥାର୍ଥ ଦୃଷ୍ଟିକୋଣର ଶକ୍ତି, ପାୱାର ଅଫ ଦ ରାଇଟ ଆଟିଚ୍ୟୁଡ। ଯେ ଆମେ ଆମର ଯୋଉ ମନୋଭାବ, ଯଦି ଉଚିତ ମନୋଭାବ ରହିଲା ବା ତାକୁ ଆମେ ଓଡିଆ ଏଠି ଯୋଉ କରାଯାଇଛି ଯଥାର୍ଥ ଦୃଷ୍ଟିକୋଣ ଯଦି ରହିଲା, ତାର ପାୱାର କଣ? ମା ଲେଖୁଛନ୍ତି, ମା କହୁଛନ୍ତି ସବୁବେଳେ କଣ କେବଳ ସର୍ବୋତ୍ତମ ହିଁ ଘଟିଥାଏ? ଏକଥା ଅତ୍ୟନ୍ତ ସ୍ପଷ୍ଟ ହୋଇଯାଇଛି ଯେ ଯାହା ଘଟିଲା ତାହା ଘଟିବାକୁ ହିଁ ଥିଲା। ଏହା କଦାପି ଅନ୍ୟ ପ୍ରକାରର ହୋଇପାରି ନଥାନ୍ତା। ସାରା ବିଶ୍ୱ ଯେଉଁ ନିୟନ୍ତ୍ରଣ ବାଦଟି ଦ୍ୱାରା ପରିଚାଳିତ ହେଉଛି, ଏହା ତାହାରି ଦ୍ୱାରା ହିଁ ଘଟିଲା। ମାତ୍ର ଘଟଣାଟି ଘଟି ସାରିବା ପରେ ଯାଇ ଆମେ ପ୍ରକୃତରେ ଏପରି କହିପାରୁଛୁ, ଆଗରୁ କହିପାରୁ ନାହିଁ। ଆମ ଜୀବନରେ ଯୋଉ ଘଟଣା ଘଟିଯାଏ, ଯେତେବେଳେ ଘଟଣାଟି ଘଟେ ସେତେବେଳେ ଆମ ଭିତରେ ଅନେକ ପ୍ରକାରର ଅଭିଯୋଗ ଥାଏ। ଭାଗ୍ୟକୁ ନେଇ, ପରିବେଶକୁ ନେଇ, ଆମର ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରେ ଥିବା ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷଙ୍କୁ ନେଇ ଆମେ ଅନେକ ପ୍ରଶ୍ନ ଉଠାଉ, ଅନେକ ତର୍କ କରୁ ଏବଂ ବେଳେ ବେଳେ ନିଜକୁ ଗାଳି ଦଉ, ଭଗବାନଙ୍କୁ ଗାଳି ଦଉ। କିନ୍ତୁ ଯୋଉମାନେ ବି ଯଦି ଘଟଣାଟି ଘଟି ସାରିବାର ପରେ ତାକୁ ଯଦି ପଶ୍ଚାତ ଅବଲୋକନ କରି ଦେଖନ୍ତି, ତେବେ ସେମାନେ ନିଶ୍ଚୟ କହନ୍ତି, ନା ନା, ଯାହା ଘଟିବାର ଥିଲା ତାହା ଘଟିଲା ଏବଂ ତାହା ଘଟିଛି ବୋଲି ଭଲ ହେଇଛି। ସେମିତି ଘଟିଲା ବୋଲି ଏୟା ହେଲା। ଏଇଟା ଜାଣନ୍ତି କେତେବେଳେ? ପରେ ଜାଣନ୍ତି। ଏବଂ କୋଉମାନେ ଜାଣନ୍ତି? ସମସ୍ତେ ନୁହେଁ। ଯୋଉମାନଙ୍କର ଏକ ପର୍ଯ୍ୟବେକ୍ଷଣ କରିବାର ସାମର୍ଥ୍ୟ ଥାଏ, ଏକ ଶକ୍ତି ଥାଏ, ନିଜକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ପାଇଁ ବା ନିଜ ବିଷୟରେ ସତ୍ୟାସତ୍ୟ ଜାଣିବା ପାଇଁ ଯୋଉମାନଙ୍କର କିଞ୍ଚିତ ଆଗ୍ରହ ଥାଏ, ସେମାନେ ଏଇ ପ୍ରକାର ମନୋଭାବ ତାଙ୍କ ଭିତରକୁ ଆସେ, ଆରେ ହଁ ତ, ଯାହା ଘଟିଲା ଭଲ ହେଇଛି। ତେଣୁ ମା କହୁଛନ୍ତି ଯେ ଘଟଣା ଯାହା ଘଟି ଯାଇଛି ତାହା ଜଣେ କିଏ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରୁଛି ଉପରୁ। କିନ୍ତୁ ଆମେ ସେଇଟାକୁ ପରେ ଜାଣୁ ଯେ ଯାହା ଘଟିବାର ଥିଲା ଭଲ ଘଟିଛି ବୋଲି। କିନ୍ତୁ ଆଗରୁ ଆମେ କହିପାରୁ, କାରଣ ସର୍ବୋତ୍ତମ ଭାବରେ କଣ ଘଟି ପାରିବ, ସେଇ ସମସ୍ୟାଟି ହଉଛି ଗୋଟେ ବ୍ୟକ୍ତିଗତ ସମସ୍ୟା। ଏଠାରେ ବ୍ୟକ୍ତି କହିଲେ ଗୋଟିଏ ଜାତିକୁ ବି ବୁଝାଇ ପାରେ, ଜଣେ ମଣିଷକୁ ବୁଝାଇ ପାରେ ଏବଂ ସବୁ କିଛି ବ୍ୟକ୍ତିଗତ ଦୃଷ୍ଟିକୋଣଟି ଉପରେ ହିଁ ନିର୍ଭର କରେ। ଯେଉଁ ପରିସ୍ଥିତିଟି ପ୍ରକୃତରେ ଘଟିବାକୁ ଯାଉଛି, ଯଦି ତାହାରି ସମ୍ମୁଖରେ ତୁମେ ସମ୍ଭବ ସବୁଠାରୁ ଉଚ୍ଚ ଦୃଷ୍ଟିକୋଣଟିକୁ ଗ୍ରହଣ କରିପାର, ଅର୍ଥାତ୍ ଯଦି ତୁମେ ଆପଣାର ଚେତନାକୁ ତୁମର ପହୁଞ୍ଚ ମଧ୍ୟରେ ରହିଥିବା ସର୍ବୋଚ୍ଚ ଚେତନାଟି ସହିତ ଖିଅ ଲଗାଇ ରଖିପାର, ତେବେ ତୁମେ ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ନିଶ୍ଚିତ ହୋଇପାରିବ ଯେ ତୁମର ଜୀବନରେ କେବଳ ସର୍ବୋତ୍ତମ ହିଁ ସଂଗଠିତ ହେବ। କହିଲେ ମା ଆରମ୍ଭରୁ କହିଦଉଛନ୍ତି, ଯଦି ଜଣେ ନିଜ ଭିତରେ ଏକ ନିଶ୍ଚିତ ଭାବ ରଖିଥାଏ ଯେ ମୋ ପାଇଁ ଯାହା ଘଟିବ ତାହା ମୋ ଜୀବନରେ ସର୍ବୋତ୍ତମ ହିଁ ଘଟିବ, ତେବେ ତା ପାଇଁ ସର୍ବୋତ୍ତମ ହିଁ ଘଟେ। ଏବଂ ଏଠି ଆଉ ଗୋଟେ କଥା ତା ସହିତ ଆମକୁ ମନେ ରଖିବାକୁ ପଡିବ, ଆମର ନିଜ ଚେତନାକୁ ସର୍ବୋଚ୍ଚ ଚେତନା ସହିତ ଯଦି ଆମେ ଖିଅ ଲଗାଇ ରଖିଥିବା ଏବଂ ଯଥାର୍ଥ ଦୃଷ୍ଟିକୋଣ ରଖିଥିବା, ତେବେ ଆମ ଜୀବନରେ ସର୍ବୋତ୍ତମ ହିଁ ଘଟିବ। ମାତ୍ର ସେହି ଚେତନାଟିର ଭୂମିରୁ ଖସି ଆସି, ଏଇ ବାକ୍ୟଟିକୁ ବି ଭଲରେ ଶୁଣିବା, ଯଦି ଆମେ ସେହି ଚେତନାର ଭୂମିରୁ ତଳକୁ ଖସି ଆସିଲେ, ଯଦି ତୁମେ ଏକ ନିମ୍ନତର ସ୍ଥିତିରେ ବାସ କରିବାକୁ ଆରମ୍ଭ କର, ତେବେ ତୁମ ଜୀବନରେ ସର୍ବୋତ୍ତମଟି ଆଉ କେବେ ହେଲେ ଘଟି ପାରିବ ନାହିଁ। ତାହାର ଅତି ସହଜ କାରଣଟି ହେଉଛି ଯେ ତୁମେ ବର୍ତ୍ତମାନ ତୁମର ସର୍ବୋତ୍ତମ ଚେତନାଟିରେ ଆଉ ମୋଟେ ରହିପାରିଲ ନାହିଁ। ମୁଁ ତ ଆହୁରି ଆଗକୁ ଯାଇ ଏକଥା ବି କହିବି
जे प्रत्येक व्यक्तिर प्रत्यक्ष प्रभावटीर आयतन मध्य यथार्थ दृष्टिकोणटी जे केवल प्रत्येक परिस्थिति को आम लगी एक अनुकूल परिस्थिति रे परिणति कर दे पारिबो ता नुहे ताहा खास परिस्थिति को ही बदलाई दे पारिबो। ए कथाटी अनेक थर आमे कथा हुंती किंतु ताकू टिके हेजिबार कथा। प्रथमे कहउचंती जे आमे जेतेबेले सर्वोत्तम चेतना रे रही थाउ सेतेबेले आम पई सर्वोत्तम ही घटी थाए। जदि आमे चेतनार तळକୁ खसी जाऊ तेबे आम पई ता सर्वोत्तम घटी परिबो नाही। केमति घटिबो आमे सब बेले से गोटे दीटा एग्जांपल कथा भाबंतु। निज घर पाखरे निजे जोटी बसिचंती सेउटु भाबंतु आपण जोटी बसिचंतु सेउटु बाहरिकिरी मेन रोड रो आरपटकू बा मेन रोड को बाहरिबा पई आपण इच्छा करिसंती। कोउ बाट देकी बाहरिबे जो बाट देकी बाहरिबे सेही प्रकारर आपण कॉन्सिक्वेंस को भेटिबे। राइट साइड रे जाइकिरी जहा भेटिबे लेफ्ट साइड रे गले अलगा जिनस भेटिबे। तेणु चेतनार जो स्तर रे तुमे रहिच सेही प्रकारर अनुभव तुम पाखकू आसीबो। तुमे जदि सर्वोत्तम चेतना रे रहिबो तेबे तुम पई सर्वोत्तम घटना ही घटिबो। मां तापरे कहउचंदी मु आउ टिके आगु को जाई कहिबी जदि तुमे यथार्थ दृष्टिकोण सहित रहिल तेबे तुमे तुम लगी अनुकूल परिस्थिति तैयारी करि पारिबो। यथार्थ दृष्टिकोणटी जे केवल प्रत्येक परिस्थिति को आम लगी एक अनुकूल परिस्थिति रे परिणत कर देई पारिबो ता नुहे ताहा खास परिस्थिति को ही बदलाई देई पारिबो। ता माने जदि यथार्थ दृष्टिकोण आमे रखिले तेबे आमे परिवेशटी को बदलाई देई पारिबा। उदाहरण स्वरूप गोटे बढ़िया उदाहरण दे देउछ। जेते बेले जणे व्यक्ति तुमको प्राणरू मारी देबा को आसुछ जणे तुमको हत्या करिया को आसी सेते बेले जदि तुमे तुमर साधारण चेतनाटी को खसी आस कातर होई पड़ निजर स्थिर बुद्धि को हराई बस तेबे सही व्यक्ति जो मतलब रे आसीथिला सेठी को सिद्ध करिवारे से हुए तो सफल हो जाई पारिबो। जणे तुमको हत्या करिवा को आसीची तुमे जदि साधारण चेतना रे रहिलो एवं निजे भीतस्त्रस्त होई पड़ल अस्थिर होई पड़ल ताहले से व्यक्ति जो उद्देश्य नहीं कि आसीथिला तुमको हत्या करिवो बोली सेथिरे से सफल होई पारे। मात्र जदि तुमे टिके ऊपर को उठी जाई पारिबो एवं भीतरे भय थिले मध्य तुमे तथापि भगवानंकर साहाय्य भिक्षा करि पारिबो तेबे सही व्यक्तिर आघात हुए तो लक्ष्य भ्रष्ट होई जीवो। तुमे सही समय रे नेक्स्ट स्टेप कहूछ जदि तुमे सही समय रे कोन करिवो तुमे भय तुम भीतर थाई पारे किंतु तमे भगवानंकर साहाय्य भिक्षा कल तेबे सही व्यक्तिर आघात हुए तो लक्ष्य भ्रष्ट होई हुए तो तुमको जो आघात लगिबो ताहा अति सामान्य। तापरे आउटा नेक्स्ट स्टेप कहूछ जदि तुमे यथार्थ दृष्टिकोण को रखी पारिथिबो एवं आपणार चारि पाखरे सर्वत्र भगवत उपस्थिति विषय रे पूर्ण भाव रे सचेतन रही पारिथिबो तेबे तुमर कौनसी क्षति करिवा लगी से व्यक्ति आंगुठी भी उठाई पारिबो ना। यदि आमे यथार्थ दृष्टिकोण रखी थाउ तेबे आमर चारि पाखरे ता सहित यथार्थ दृष्टिकोण रखिथिबो ता सहित आम चारि पाखरे सर्वत्र भगवत उपस्थिति विषय रे पूर्ण भावे सचेतन रहिथिबो तेबे तुमर कौनसी क्षति करिवा लगी से व्यक्ति आंगुठी भी उठाई पारिबो ना। आम पाखरे प्रहलादंकर एग्जांपल थुआ जहा जहा करा हला सबुथिरु से किछि न जानिला भली किछि कष्ट न हला भली पूर्ण भाव रे आज इट इज सेमती से मुक्त होइके आसिले। आज इट इज साप हो हाथी हो पर्वत ऊपर ठेली देवा हो जहाँ भी हो शेष को
निया भितर पोड़िकी मारिदवा चेष्टा करवा भी हो सबुथिरे कहले निजे से व्यक्ति आंगुठी टे भी उठाई पारन तेणु जिते चेष्टा है तार परिणाम सी कष्ट भोगी पारे सी हैरान हो पारे जमी तार पीसी निजे जली पड़ी मरीगला तेणु यथार्थ दृष्टिकोण रखिले एवं अपनार चारि पाखे भगवत उपस्थिति को विषय पूर्ण भाव सचेतन हो पारे आमर आम विरुद्ध रे जने आंगुठी टे भी उठाई पार ना यही सत्यटी को आम रूपांतर समस्त समस्या टी लगी एक चाबिकाठी बोली ही जानिबा भगवत परम उपस्थिति सहित तुम्हें निरंतर खियो लगाई रखिबो ताहाकु अवतीर्ण कराई आनिबा लगी तुम्हें सतत चेष्टा करुथिबो ताहेले तुम जीवन रे केवल सर्वोत्तम ही घटिबो तामाने आम जीवन रे सर्वोत्तम ही घटिबा न घटिबार प्रमुख कारण होचु आमे निजे आमे जदि भगवानंकर से परमंकर उपस्थिति सहित निरंतर संपर्क रखिथिबा एवं तांको एई धरा पृष्ठ रे अवतीर्ण करी परिप्रकाश करिबा पई सतत चेष्टा करुथिबा ताहले आम जीवन रे सबु बेल पई सर्वोत्तम ही घटिबो अवश्य एक कथा सत जे चाहिला मात्र के पृथ्वी कदा भी बदल जाई परिबो नहीं मात्र ता पक्षरे जेते आगु को जीवा संभव ता सेतिकी अधिक बेगरे निश्चय आगु जाई परिबो अधिक बेगरे निश्चय आगु जाई परिबो तुम्हें माने एक कथा कदापि तुम्हें माने एक कथा कदापि भूली जीव नाही जे जोग मार्ग रे तुम्हें निष्ठार सहित सीधा चली जाई पारुथिले जाई एपरि घटिबो मात्र जदि तुम्हें पथच्युत हो जाउतिबो आपनार बाटटी को भूली जाउतिबो एवं निजर ख्याल अनुसार अथवा बड़ असहाय भाव रे एणे तेणे हेबार लागितिबो यदि घोर जंगल भीतर पशिथिला परि हेउतिबो तेबे ताहा कदापि होई परिबो ना तामाने आमे जदि जोग मार्ग रे जो निष्ठार सहित न जाउचंती एपट सेपट होउचंती बाट बोली गले माने आमे जोउति पई आसीतिले भूली जान काना आमे समस्त जानिचंती गोटे सांगे गोटे डायलॉग दउनी जीवन रे उत्थान पतन अछि आमे सेतिकी निष्ठापर होई न थाउ बोली आम जीवन रे पतन आसे आ कहउचंती जदि तुमे एक कथा कदापि भूली जीव नाही जे तुमे निष्ठार सहित सीधा चली जाई पारुथिले जाई एपरि घटिबो निष्ठार सहित जदि चलिबो तेबे तुम पई एटा निश्चय घटिबो से कहउचंती जदि तुमे पथच्युत हे गल बाटटा को भूली गल निजर ख्याल अनुसारे निजर ख्याल अनुसार तुम एटा बड़ सेटा अमुक इत्यादि इत्यादि भाव रे जदि एणे तेणे ही लागिथबो ताहले तमे घोर जंगल भीतर पशिगले जेंति बाट बणा हे जानती बाट पांती नहीं को बाट देकी आस्थिली को बाट दे गले मु मोर बाहर को बाहर भी जेंति बाट पांती नहीं से भली तुमे ता भीतर घंटी होतुबो जदि तुम भितरु प्रत्येक आपना आपनार सर्वोत्तमटी को संपन्न करि परिबे तेबे सेही क्षेत्र रे यथार्थ सहयोगटी संभव होई परिबो एवं तद्वारा अधिक त्वरान्वित भाव रे फलमान फलिबो जदि दृष्टिकोण शक्ति विषय मो पाखे अगणित यथार्थ दृष्टिकोण शक्ति विषय मो पाखे अगणित दृष्टांत रही यथार्थ दृष्टिकोण टी रखिपर मात्र जने व्यक्ति किपरि हुए बहुत केते केते लोकों को विपर्जय रखिपार से कथा मु निजे केते थर देखी मात्र यह एपरि एक दृष्टिकोण होता उचित जहाँकि अति उपरकू उठी जाई आउ कोठी अवस्थान करनथिबो एवं शरीर टाकू तार चिराचरित प्रतिक्रिया गुड़ाक भितर छाड़ दे जाऊ नथिबो जदि तुमे सही पर अति उच्च रे जाई रहिथिबो एवं जहा भगवान कर इच्छा ताई हो बोली कहउतबो तेबे तुमको तथापि से घातकटी हाथ रे प्राण हरिया पड़ो ये कौन कहले जदि चिराचरित प्रतिक्रिया गुड़ी को तुम छाड़ देच तुम भीतर से काम कर शरीर तुम ऊपर को उठी जाइन दृष्टिकोण रखी न मात्र यह एपरि एक दृष्टिकोण होता उचित जहाँकि अति ऊपर को उठी जाई आउ कोठी अवस्थान कर शरीर टाकू ता चिराचरित प्रतिक्रिया गुड़िक भितर छाड़ी दे जाऊन तब तामाने तुम उच्चतर चेतना रहीच शरीर को सेमती छाड़ी न किंतु जहाँ भगवान इच्छा ताही हो बोली कहउतबो तेबे तुमको तथापि से घातकटी हाथ रे प्राण हराया पड़िबो कहीं हराया पड़िबो
ତମେ କହିଲେ ଜଣେ ତ ଯଦି ଉଚ୍ଚତର ଚେତନାରେ ରହିଛି ଏବଂ ଶରୀରଟାକୁ ସେ ତା ହାତରେ ଛାଡି ଦେଇନାହିଁ, ମୁଁ କଣ ଖାଲି କହିଦେଲି ଯାହା ଭଗବାନଙ୍କ ଇଚ୍ଛା ତାହା ହିଁ ହଉ ତାହେଲେ ଘଟିବ? ମା କହୁଛି କାରଣ ତୁମ ଶରୀର ହୁଏତ ବେଶ ଦିବ୍ୟତା ରହିତ ହୋଇ ରହିଥିବ, ମାନେ ଭଗବାନଙ୍କୁ ଗ୍ରହଣ କରୁନଥିବ, ଭୟରେ ଗୋଟା ସୁଦ୍ଧା ଥରିବାରେ ଲାଗିଥିବ। ତମେ ଥରି ଥରିକି ଭୟରେ, ତାମାନେ ଭିତରେ ଭୟ ପ୍ରବଳ ରଖିକି କେବଳ ଥରି ଥରିକିରି ତମେ କହୁଥିବ ହଁ ଯାହା ଭଗବାନଙ୍କ ଇଚ୍ଛା ତାହା ହିଁ ହଉ, ମାନେ ଏଇଟା ଆକ୍ଚୁଆଲି ଡରିକିରି କହୁଥିବ। ଏଠି ନିଶ୍ଚୟତା ବୋଧ ସହିତ ନୁହଁ। ତମେ ଯଦି ଡରିକି କହୁଛ, ମାସିକଙ୍କ ଯଦି ଭୟରେ ଗୋଟା ସୁଦ୍ଧା ଥରିବାରେ ଲାଗିଥିବ, ତାର ଅର୍ଥ ହଉଛି ତୁମ ଶରୀର ଚେତନା ତାକୁ ଗ୍ରହଣ କରି ନାହିଁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ତେଣୁ ପ୍ରକୃତ କଥା ହେଉଛି ଯେ ଆମେ ଖାସ୍ ଶରୀର ଭିତରେ ମଧ୍ୟ ଯଥାର୍ଥ ଚେତନାଟିକୁ ଧାରଣ କରି ରଖିଥିବା। ଆମେ ଶରୀର ଚେତନା ଭିତରେ ତାକୁ ଯଥାର୍ଥ ଭାବରେ ଧାରଣ କରିନାହାନ୍ତି। ଆମ ଭିତରେ ଆଦୌ କୌଣସି ଭୟ ନଥିବ, ଭାଗବତ ଶାନ୍ତି ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇ ରହିଥିବ, ଏବେ ଯାଇ ଭୟର ଆଉ କୌଣସି ଆଶଙ୍କା ନଥିବ। ଯଦି ମା ମାନେ ଆଉ ଏଇ ଯୋଉ ଶାନ୍ତି ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେଇ ରହିବ, ମା କହୁଛନ୍ତି ସେଥିପାଇଁ ବି ତମେ ଆସ୍ପୃହା କରିପାର। କିମ୍ବା ମାନେ ଆସ୍ପୃହା କଲା କହିବ ଓ ପିସ୍ କମ କମ, ଏଇ ମା ଏ ବାଟଟି ମଧ୍ୟ କହିଛନ୍ତି ଜଣେ ଯାହାକୁ ଚାହୁଁଛ ତମେ ତମ ଜୀବନରେ ଆଣିବା ପାଇଁ, ତେବେ ତମେ ତାଙ୍କୁ ଆହ୍ୱାନ କରିବ ଯେ ତମେ ଆସ। ମାତ୍ର ତେବେ ମନୁଷ୍ୟ ମାନଙ୍କୁ ଆକ୍ରମଣ ଯିଏ ପ୍ରତିହତ କରି ଦିଆଯାଇ ପାରିବ ତା ନୁହେଁ, ମାତ୍ର ଅନ୍ୟ ପଶୁ ମାନଙ୍କୁ ଏବଂ ଏପରିକି ପ୍ରକୃତି ମଧ୍ୟରେ ରହିଥିବା ଉପାଦାନ ଗୁଡିକୁ ମଧ୍ୟ ପ୍ରଭାବିତ କରାଯାଇ ପାରିବ। ଏଠାରେ ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ ସାନ ଉଦାହରଣ ଟେ ଦେବି, ବା ଆଉ ଗୋଟେ ଉଦାହରଣ ଦଉଛୁ। ଯେଉଁ ଦିନ ରାତିରେ ଭାରି ଝଡ ହେଲା, ତୁମମାନଙ୍କର ମନ ଥିବ, ସେଦିନ ଚାରିଆଡେ କେତେ ଶବ୍ଦରେ କମ୍ପି ଉଠୁଥିଲା ଏବଂ ଏଠି ଚାରିଆଡେ ମେଘ ବର୍ଷା ହେଉଥିଲା। ମୁଁ ଭାବିଲି ମୁଁ ଶ୍ରୀଙ୍କ କୋଠରୀଟିକୁ ଯାଇ ଝରକା ଗୁଡିକୁ ବନ୍ଦ କରିଦେବାର ତାଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରିବି। ମାନେ ବାହାରେ ଝଡ ବର୍ଷା ପ୍ରବଳ ମାତ୍ରାରେ ହଉଛି, ପବନ ବି ହଉଛି, ଝଡ ବି ଚାଲିଛି, ମାନେ ବର୍ଷା ହଉଛି, ସବୁ ହଉଛି। ତେଣୁ ମା କହିଲେ ମୁଁ ଭାବିଲି ମୁଁ ଯିବି, ଶ୍ରୀଙ୍କ ଝରକା ଗୁଡିକ ଖୋଲା ଥିବ, ତାକୁ ବନ୍ଦ କରିବାରେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରିବି। ତାପରେ ମା କହୁଛି ମୁଁ ସେଠାକୁ ଯାଇ କବାଟ ଖୋଲିଲି, ଦେଖିଲି ଯେ ଶାନ୍ତ ହୋଇ ଆପଣାର ଡେସ୍କ ପାଖରେ ବସିଛନ୍ତି ଓ କଣ ଲେଖିବାରେ ଲାଗିଛନ୍ତି। ସେଇ କୋଠରୀଟି ମଧ୍ୟରେ ଏପରି କି ଏକ ଚଞ୍ଚଳତାହୀନ ଶାନ୍ତି ବିଦ୍ୟମାନ ରହିଥିଲା ଯେ ବାହାରେ ଗୋଟାଏ ଭୟଙ୍କର ଝଡ ହୋଇଛି ବୋଲି କେହି ସ୍ୱପ୍ନରେ ବି କଳ୍ପନା କରିପାରି ନଥାନ୍ତା। ଘରର ଝରକା ଗୁଡିକ ପୁରା ମେଲା ହୋଇ ରହିଥିଲା ଏବଂ ଘର ଭିତରକୁ ବର୍ଷାର ଗୋଟିଏ ବିନ୍ଦୁ ପାଣି ବି ପ୍ରବେଶ କରୁନଥିଲା। ଏ ହଉଛି ଜଣଙ୍କର ଉପସ୍ଥିତିର ପ୍ରଭାବ। ସେଇ ଉପସ୍ଥିତିର ପ୍ରଭାବ ଫଳରେ ଶକ୍ତି ମାନେ ସେଇ ଅନୁସାରେ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତି। ଯେହେତୁ ପ୍ରଭୁ ତାଙ୍କର ପୁରା ନିରବତାର ଗହ୍ୱର ମଧ୍ୟରେ ରହି ସେ ତାଙ୍କର ବହି କାମ କରୁଛନ୍ତି, କି ତାଙ୍କର ନିଜସ୍ୱ କଣ ଲେଖା ଲେଖି କରୁଛନ୍ତି, ଯାହା ବି ସେ କରନ୍ତୁ ନା କାହିଁକି, କିନ୍ତୁ ସେ ଏପରି ଏକ ସ୍ଥିତିରେ ଥାଆନ୍ତି, ତାର ପରିଣାମ ସ୍ୱରୂପ କବାଟ ଝରକା ସବୁ ଖୋଲା ଥାଇକି ମଧ୍ୟ ବର୍ଷାର ଟୋପାଏ ବିନ୍ଦୁ ବି ଆସୁନାହିଁ କିମ୍ବା ଝରକା ଗୁଡିକ ବାଡେଇ କଚାଡି ହଉନାହିଁ। ଯଥାର୍ଥ ଦୃଷ୍ଟିକୋଣର କେତେ ବଡ ପାୱାର ସେ ବିଷୟରେ ସ୍ୱଳ୍ପ କିଛି ସେଠି ଲେଖା ଥିଲା, ତାକୁ ଆମେ ପଢିଲେ ଆଉ ଶୁଣିଲେ। ମା କାଲିକି ପଢିବା କଳ୍ପନା ଶକ୍ତି। ମା, ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଅଲ୍, ବରୋବର।